ए साल ना भारी जड़ात हवय रे। मन अइसे करत हे कि दिन रात ना ए आगी जला तापत रहूं लागत हवय। हव रे भाई घुनारू, ए चद्दर अउ कंबल मन घलाव ना ए जाड़ म काम नइ करत हे रे, दारी कइसे त। ये ददा, भारी जड़ाही कहू लागत हे। ये ददा रे, ददा रे, ये बरफ म ना जम जाहूं कहू लागत हे। भारी जाड़ हे रे साले। चल बे जड़कोढ़ा हो, एती आवा, मैं सान के दिखात हूँ अब। ए साल ना भारी जड़ात हवय रे। मन अइसे करत हे कि दिन रात ना ए आगी जला तापत रहूं लागत हवय। हव रे भाई घुनारू, ए चद्दर अउ कंबल मन घलाव ना ए जाड़ म काम नइ करत हे रे, दारी कइसे त। हे भगवान, ए जाड़ के रिमोट कंट्रोल ह तोरे हाथ म हवय, थोकन कृपा कर दे प्रभु, अउ थोकन ना जाड़ ला ना कम कर देते भगवान, बनिच जातिस। ए, काय कहत हस रे पकलू? अइसने तोर कहे म भगवान ह सुनतिस, त जम्मो झन के मनोकामना पूरा नइ हो जातिस रे? त जम्मो झन के इच मनोकामना नइ हे जी। जम्मो झन तो जाड़ म दुख पात हवय। सबेच कोला तो जाड़ कम करे बर हवय। हाँ, त जम्मो झन के मनोकामना हवय कि पैसा कौड़ी चाहिए, त तें जम्मो झन बर मांगबे, त पैसा कौड़ी घलाव मिल रही काय रे? हाँ, काश अइसने होतिस रे भाई, त मैं जम्मो झन बर ना कछु कछु मांगते। ए जाड़ म ए डोकरी डोकरा मन कइसे करत होही रे, बिचारी बिचारा मन। ए डोकरी डोकरा मन ले जादा दुख तो आजकल के छोकरी छोकरा मन ला हवय रे। हाँ भाई भगला, मैं तोर दुख ला ना समझ सकत हूँ। अरे भाई पकलू, तोर कर एक बात पूछंव, नाराज तो नइ होबे ना? ए, ओमा नाराज के का बात हे भाई, पूछ ना तैं हा। नाराज वाला बाते का हे एमा? अच्छा ये तो बता, तोला ये जाड़ म सांदे 2-3 महीना तो होइच गे होही नहीं? का बात करत हस? पिछले हफ्ता सांदे रहे मैं हा। तो सही नो हरे सारा, पानी ला चुपर ले रथस, अउ सांदे हों कथस तैं हा। ए, कइसे बात करथस? मैं रोज बिहना बिहना बोर के पानी म नहात हूँ घर के। हमन जानत हन तोर संदई ला, कई कई महीना म सानथस, पानी ला चुपर चुपर के अइसने रथस, अउ हमन ला कहत हस कि घर के बोर के पानी म सानथव कहत हस। ये सरासर तैं गलत बात करत हस। चला तो रे, एक काम करी, अभी के अभी सांदे चली तलाव म। कोन हे जड़कुढ़ा, ते अभी के अभी पता चल जाही। अउ दूध के दूध, अउ पानी के पानी घलाव हो जाही। हाँ, ठीक हे कह रे भाई घुनारू, मैं तैयार हूँ भाई। हाँ, हाँ, महूँ तैयार हूँ, मोर कति का देखत हवा। चला जम्मो झन अब अपन अपन घर चली, अउ घर ले चड्डी बनियान लेके आबो, तहाँ तलाव म सान के दिखाबो। मोला जरूरत नइ हे ओ सब के। त तैं सीधा तलाव पहुँच, हमन चड्डी बनियान लेके तुरंत पहुँचत हवन। हाँ, ठीक हे तो कहत हस भाई। हाँ, त फिर चला जाए। आज मैं ए तलाव के पानी म सान के एमन ला दिखा दूहूँ कि मैं कोन खेत के मुरई हूँ। जय बम बम भोले। ए पकलू, तैं आ गेस रे? हाँ, मोला लागिस कि तैं ह ना डर म ना कहूँ ती भाग गे होबे, लुकाए होबे कहूँ लागिस। अरे मर्द को दर्द नहीं होता, तुम क्या जानोगे? हाँ बेटा, वो तो अभी सानबे ना तो पता चल जाही कतका बड़े तैं मर्द हस तैं हा। हाँ बेटा, वो तो अभी के अभी पता चल जाही कतका बड़े तैं जिगर वाला हस तैं हा। मोला तुमन ऐसा वैसा समझ रखे हे का रे? अभी बता तुमन ला पानी म सान के। जय गंगा मैया। ये ददा रे, ये ददा रे, भारी जड़ात रे। ये पानी हे ना, करा बरोबर ठरत रे, सारा हरे। सारा हो, हाँसत हवा, सान के देखावा ना, तब तो पता चलही तुमन ला। मैं देखात हूँ सान के, तैं आ चल एती बा। ये ददा, भारी जड़ाही कहूँ लागत रे। ये ददा रे, ददा रे, ये बरफ म ना जम जाहूँ कहूँ लागत रे, भारी जाड़ रे साले। चल बे जड़कुढ़ा हो, एती आवा, मैं सान के देखात हूँ अब। ये ददा रे, ये पानी ह तो करंट मारत हे रे सारा हरे, 440 वोल्टेज के। ले दे के बाँचे रे भाई हो तीनों झन। ये करंट नो हरे, ये जाड़ हे। अभी पता चलिस ना जाड़ ह तुमन ला। हव रे भाई पकलू, ठीक कहे, भारी जाड़ हवय। ये बात ह यहीं तक रहना चाहिए। अउ ये तालाब के पानी अउ पेड़ पौधा मन घलाव नहीं सुनना चाहिए, बात ह कोई ला पता नहीं चलना चाहिए। हव रे भाई, ये हमर इज्जत के सवाल हवय, नहीं त हमन के ना इज्जत के धनिया बोआ जाही। ए, काय भारी आवाज आत रे भनभिनाय के? ए सारा हो, दतैया आवत हे रे। भागा रे, भागा रे। चाब डारही का रे? एमा त हमन के जान निकल जाही रे सारा रे। ये ददा, ये दे चाबत रे साला हरे, चूतर ला चाब दिस रे। पानी म कूदा रे, तभे भागबो रे। ये ददा रे, बूड़ा रे, बूड़ा रे। चला सीधा घर भागी रे। ये दतैया मन आज नहीं बचाही रे। चाब के गलो डारही सारा बेटा उनके। हाँ, दौड़ा रे भाई, जल्दी दौड़ा। भागे रे सारा मन, नइ बचाही रे लागत हे रे। हाय ददा रे, भारी चाबे हे रे सारा ह। मोरो पिछवाड़ा ह उकल गे हवय, ए दे पूरा दोदरा दोदरा हो गे हे रे सारा ह। भागिस हे लागत हे सारा दतैया मन ह। हव रे भाई, अब तो नइ दिखत हे दतैया ह। अब चला चलबो घर। सूजी पानी करे परही। ए दे फिर आगे रे, भागा रे, भागा रे।